कक्षा पंचम के हमर ला बहुत बहुत साधुवाद हे, धन्यवाद हे। मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है। मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है। सिर्फ पंखों से कुछ नहीं होता, सिर्फ पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है। जय हिंद, जय भारत। यहाँ पर उपस्थित जितने भी अतिथिगण बैठे हैं, गौरघाट के सरपंच जी और माननीय सारे अतिथि महोदय और हमारे साहू भैया, सभी को मेरा प्रणाम। और यहाँ पर जितनी भी मातृ शक्तियाँ बैठी हैं, उनको भी मेरा प्रणाम। आज मेरे लिए बहुत सौभाग्य की बात है कि आज पहली बार मेरे पापा श्री डी के साहू जी मेरे साथ आए हैं। तो उनकी उम्र लगभग 75 साल की है और वो पहली बार गौरघाट आने के लिए एग्री हुए, ये मेरे लिए बहुत सौभाग्य की बात है। तो छत्तीसगढ़ी बोलों कि हिंदी में बोलों? छत्तीसगढ़ी में। हाँ, सही बात है, जब छत्तीसगढ़ी में बोलबे ना तो बड़ा प्यार करथे, है ना? तो मोर नाम हवे तरुणा साहू और मैं हूँ थाना प्रभारी राजनांदगांव के। तो सीधा राजनांदगांव से आत हूँ आप मन से मिले बर। और हमारे पति देव जी भी इंस्पेक्टर है, ओकर नाम है श्री हेमंत साहू जी, ओकरो पोस्टिंग राजनांदगांव में है। तो हमन दोनों झन जो है भारत सरकार के सेवा देत हवन, और वो मोर लइका हरे स्वतंत्र साहू, 15 अगस्त के पैदा होए हे, तो स्वतंत्र हरे वो। तो मैं हा काबर कि बहुत झन लइका मन बैठे हवे, तेकर सेती कुछ पढ़ाई लिखाई के बारे में दो चार शब्द बोलना चाहत हूँ कि पहचान छोटी ही सही, अपनी होनी चाहिए। मैं जितना दीदी, महतारी, लइका बैठे, तेला बोलना चाहत हूँ, पहचान छोटी ही सही, अपनी होनी चाहिए। तो आप मन ला जो भी करे के मौका मिलथे और जब भी करे के मौका मिलथे, ओला करना हवे। इसमें मैं छोटे से रहे हूँ, 9-10 साल के लइका, और मैं बहुत शैतानी करूँ। मोला याद है, जब भी मोर पापा खाना खावे बैठे ना, तो जब तक ओकर पानी ला नहीं गिराऊं, तब तक मोर नाम तरुणा नहीं हो, ठीक है? तो जब देखिस पापा, ये बहुत शैतानी करथे करके, और पढ़ाई भी इसके बहुत होशियार रहा मैं। हाँ, पापा बोले, जब भी मैं खेलत रहा, एक कोती आ तो, कल तो एग्जाम हवे, तोला कुछ याद है कि नहीं करके। तो मैं बोलूँ कि तोला काला पूछना है, चल पूछ करके। और पापा बैठे हुए, वो हंसत भी है, और पापा जेला पूछे ना, ओकर आंसर मैं दूँ। तो पापा लगे, "अरे, कब पढ़ डालथे भई ये, हाँ, एला तो ओकर पूरा आंसर पता है।" तब मैं एक छोटी सी गांव की धावा, आप मन के बहुत अच्छा गांव है और इतना अच्छा सर आप मन ला मिले है। ओ जमाना में ना हमारे पास केवल एक ही सर रहा है, वो मोर पापा जी से। मोर पापा शिक्षक हरे, तो गिधावा गांव में शिक्षक रहा है और मैं ओकर लइका रहा, वो फुल शैतानी करूँ। मोर काम रहा है जितना नया लइका आए, ओमन ला शैतानी करना। ओकर बाद का होइस, पापा बोलथे, "बहुत शैतानी करथे, एला कहाँ भेजना है? नवोदय विद्यालय।" ओकर बाद मोर पापा बोलिस, "बेटा, तोला जैसे भी करके नवोदय विद्यालय जाना है और नवोदय में जाए बर एग्जाम होथे, तो तोला इतना तैयारी करना है कि तोला वहाँ टॉप करना है और सिलेक्शन होना है।" और भगवान की दया, आप सबके आशीर्वाद कि मैं खूब पढ़ाई करे और पांचवीं कक्षा में मोर चयन होगे कहाँ? नवोदय विद्यालय माना कैंप रायपुर के लिए। तो उस समय जो है ना, समझा था मैं का बोला था, जरा समझ आ गए? तो जब मोर सिलेक्शन होइस तो मैं भारी खुश हूँ, पूरा पेपर में नाम वाम छपिस। और जब वहाँ गए फिर मोर शैतानी शुरू, एक दिन खूब चिल्ला चिल्ला के गाना गा रही हूँ। संगीत सर आथे, बोलथे, "कौन गाना गात हे इतना चिल्ला चिल्ला के?" और आज तरुणा पिटेगी करके, बोले, "सर, यही गात रहिसे," करके। बोले, "इधर आओ।" मैं बोली, "यस सर, सॉरी सर, मैं नहीं गाऊंगी," करके। और बोले, "नहीं, तेरी आवाज़ बहुत अच्छी है बेटा, तो पक्का तू गा रही थी?" बोली, "नहीं सर, मैं नहीं गा रही थी।" बोले, "नहीं, नहीं, गा गा के सुनाओ, जो कलाकार होता है वो शर्माता नहीं है।" फिर क्या था, मैं कहाँ शर्माने वाली थी। फिर मैं खूब सारा गाना गा के सुनाई उनको। एक गाना सुनाई थी, फागुन महीना पौना बना के आए, ए जी पौना बना के आए, ए जी पौना बना के आए, वो फागुन महीना पौना बना के आए, फागुन महीना पौना बना के आए। ये गाना था जो मुझे आता था और मैंने इसी इसी गाने को सुनाया। तो बोलथे, "तीजन बाई ला जानथस?" मैं बोलेंव, "हाँ सर, मैं जानथंव।" "पंडवानी सीखबे?" मैं बोलेंव, "हाँ, हाँ, बिल्कुल सीखहूँ, बिल्कुल।" ये छोटे से लइका 9-10 साल के रहे हंव। अउ वही दिन से फिर मैं हा पंडवानी गाना फिर शुरू करे हंव। अउ तीजन दीदी के साथ मैं हा लगभग पूरा भारतवर्ष में प्रोग्राम करे हंव, अउ साथ ही मैं हा पढ़ाई भी बहुत अच्छा रहा हंव। 12th class में मैं हा गोल्ड मेडल ले हंव, पूरा भारतवर्ष में टॉप करे हंव। एकर साथ ही मैं हा शास्त्रीय संगीत के भी शिक्षा ले हंव, त मैं हा संगीत प्रभाकर भी हंव। ओकर बाद में कॉलेज में गेंव ना, त मोला भारत सरकार से नेशनल स्कॉलरशिप मिलिस पंडवानी के लिए, अउ मैं भी पापा मोर साथ में गे रहिसे। अउ जब 12वीं कक्षा में मोर पापा मोर साथ प्राइज दे बर गे रहिसे। एक आध बार मौका मिलही तो राजनांदगांव आहू तो जरूर देखाहूँ अपन अवार्ड ला। ओकर बाद मैं हा एनसीसी में सी सर्टिफिकेट हवंव, दिल्ली परेड करे हंव, जेमे अटल बिहारी वाजपेयी जी भी मोर पंडवानी ला देखे हवे। तो ये सब मोर बहुत सौभाग्य की बात है। अउ मैं हा सब इंस्पेक्टर जो अपन बैच रहिसे, हमर डायरेक्ट ऑफिसर हरन, जैसे कि जो डायरेक्ट ऑफिसर जेमन ला जाना रहिथे ना, वो हा कॉलेज के बाद एग्जाम देथे। आप मन ला भी कुछ भी ऐसे लगथे कि मोर लायक कुछ रही, मैं अभी तक 19 से 20 एग्जाम क्वालिफाई कर चुके हंव, जेमे मोर फाइनल सिलेक्शन है इंटेलिजेंस ब्यूरो, म्यूजिक टीचर, नवोदय विद्यालय, महिला एवं बाल विकास विभाग, सब इंस्पेक्टर तो मैं जो देखत हो, जीसीआई, लगभग मोर सब में कॉल लेटर आए हे, हाथ में लेटर आए हे। तो अब मोर मम्मी हा कोरोना में तो खतम हो गे, लेकिन जब मोर मम्मी के हाथ में छह-सात ठो कॉल लेटर आए रहिस ना, तो उस समय वो रोना शुरू करे रहिसे कि बेटा, आदमी मन के नौकरी नहीं लगे अउ नौकरी ह तोर पीछे भागथे करके। तो मोर माँ जहाँ भी है, श्रीमती जानकी साहू जी स्वर्गीय, तो वो मोला अपन आशीर्वाद देत होही। अउ आप मन सब झन के जो माता मन बैठे हैं, आप मन मोर माँ जैसे हरो, तो आप मन भी मोला आशीर्वाद दो, आप मन मोला प्यार दो, ताकि मैं अउ बहुत अच्छा कर सकूँ। एकर साथ ही मैं हा आप मन ला बोलना चाहत हूँ, जो साइबर जागरूकता के बारे में भी बोलत हूँ। अभी तक मैं ऐसे छोटे छोटे 100 लइका के रेस्क्यू कर चुकी हूँ, ओकर से भी ज्यादा। आजे दो लइका अउ बचा के अभी वो फोन वोन करके आत हूँ। तो छोटे छोटे लइका मन ला बोलना चाहत हूँ, जो यंग लड़की है, यंग लड़का है, इंस्टा, फेसबुक ला आप मन देखो, कोई दिक्कत नहीं है, लेकिन ओकर चक्कर में नहीं पड़ना है बेटा। का होथे, ओमे जितना बड़े बड़े प्रोफाइल दिखथे, कोनो दिखत हावे कि हाँ एकदम कार में घूमत हे, खूब अमीर हरे, ऐसे कुछ नहीं रहा है। जितना भी हमर जो शिक्षक मन समझाथे, माँ बाप मन बोलथे, ओला बात ला मानना है। एक झन लइका 5 लाख सोना चांदी के गहना अउ अपन घर के कैश ला धर के भागत रहिसे। मोला रात में सूचना मिलिस कि मैडम, गोंदिया से एक बच्चा भागा है करके। त मैं जैसे ही फिर मोर टीम अउ मैं हमन सर्च करेन, एक काला रंग के बैग रहिसे, ओला हमन उतारेन, ओकर फोटो आ गे रहिसे फोन में त, अउ किस्मत से हमन ला ओहा मिल गे। अउ जैसे ही उतारेन ना, तो एकदम वही हो गे। ओकर बाद ओला धीरे से बुलाएन हमन हा, अउ मैं बोली, "बेटा, बैग चेक कराओ" करके, तो ओमे इतना सारा सोना रहिस ओकर बैग में, अउ कम से कम 1-1.5 लाख रुपया कैश रहिसे। अपन घर के, अपन माँ के सोना, अपन दादी के सोना अउ घर के पैसा लेके ओ लइका पता कहाँ भागत रहिसे? कोलकाता जात रहिसे अपन इंस्टा के दोस्त से मिले बर। अब सोचत हो का होतिस ओकर? ओकर ये होतिस, ओकर पैसा वैसा हड़प लेतिस, अउ वो लइका के पता नहीं का होतिस। ऐसने ही बहुत सी लड़की मन भी होए हे, ते मन ला मैं बोलना चाहत हूँ कि बेटा, आप यहीं सेफ हो, है ना, this is your safest place। आप अपने जो भागते हैं ना अपन ये वो, ऐसा कुछ नहीं होता है, है ना। आप कुछ अच्छा बन जाओ, अच्छा काम करो, कुछ बन जाओ, उसके बाद जिंदगी आपकी है, आपको ही अपने तरीके से जीना है। समझ में आया क्या बोल रही हूँ? तो बस मैं ये कहना चाहूंगी आप सभी से कि खूब पढ़ाई करो। हम लोग कोई लैंडलॉर्ड नहीं है, कोई राजा महाराजा नहीं है, है ना। हमारे पास क्या है? हमारी असली पूंजी है हमारी पढ़ाई। क्या है? पढ़ाई। अच्छा, हमारी राष्ट्रपति जी कौन है अभी? Who is our, हाँ, वेरी गुड ना, that is the correct answer। So हमारी कौन है भाई? हमारी प्रेसिडेंट कौन है? वो भी एक लेडीज है, है ना, श्रीमती द्रौपदी मुर्मू जी। पता है वो क्या करती थी? वो जब छोटी थी ना, तो कोयले के खदान में बेटा वो कोयला जो है चुनने के लिए जाती थी, समझ रहे हो? तो सोचो, जब एक ऐसी लेडीज जो कोयले के खदान, आप लोग तो देखो, आपके मम्मी पापा यहाँ बैठे हैं, आपको पढ़ने का मौका दे रहे हैं, लेकिन उनको ऐसा नहीं था। बहुत छोटे से गांव की वो लेडीज थी और वो आज हमारे देश की इतनी बड़ी हस्ती है, हमारे देश की प्रेसिडेंट है। तो ऐसे चलो, जोरदार तालियां बताओ उनके लिए, है ना। और मैं चाहती हूँ गौर भाट का नाम भी हमारे देश में और अंतर्राष्ट्रीय लेवल पे ऐसा ही कुछ काम करके दिखाना है हमारी इन बच्चियों को। तो आज मातृ दिवस भी है, भैया ने बताया आप सब 2 बजे से आए हैं और आप सभी का बहुत बहुत धन्यवाद कि आप लोग मुझे सुनने के लिए यहाँ बैठे हैं। और मैं हमेशा ये बोलना चाहूँगी, जो एक शिक्षक होता है ना, वो कुम्हार जैसा होता है। तो मैं यहाँ आई ना, तो मैं आप लोगों का सिलेक्शन देखी, गानों का सिलेक्शन, इतने सुंदर गानों का आपने चयन किया था, कोई तड़क भड़क नहीं, कुछ नहीं। तो जो शिक्षा हम बच्चों को अभी से देंगे, वही बच्चा हम आगे जाके हमारा संस्कार बनेगा। तो अपने बच्चे को अच्छा शिक्षा दीजिए, अच्छे संस्कार दीजिए। और मैं जितना यहाँ देख पा रही हूँ, सारे बच्चे बहुत टैलेंटेड हैं, सारे डांस फॉर्म मुझे बहुत अच्छा लगा और सब बहुत बहुत अच्छा लगिस, बहुत सुघर लगिस आप मन के। और मोला पूरा यकीन है कि पढ़ाई वढ़ाई में भी बहुत आप मन आगे जाहू और हमर सब झन के नाम ला रोशन करहू। तो ज्यादा इंतजार ना कराते हुए, पंडवानी कौन कौन ला सुनना है? सब झन ला? ठीक है, का हे, मैं यहाँ यूनिफॉर्म में हूँ तो यूनिफॉर्म के कुछ डेकोरम होथे, लेकिन मैं इतना दूर से आए हूँ तो आप मन ला जरूर सुना के जाहूँ। और जब मैं यहाँ, मतलब, तीजा दिन देखे हो ना, तो जब